खड्गं चिच्छेद चंडिका धनुर्मुक्ति शीतैर्वार्ना माश्चर्म चार्ककरामलं हताश्वः स तदा दैत्यश्छिन्न धन्वा विशारथि जग्राह मुद्गरं घोरा अंबिका निधिन संतो मद्विभूतयः ततः समस्तास्तादेभ्यो ब्रह्माणि प्रमुखालयम् तस्या देव्यास्तनौ जगमुरैकैवासीदाम्बिका देव्युवाच अहं विभूत्या बहुभिरीह रूपैर्दास्तथा स्थिता तत्सङ्घन्तं मैकैव तिष्ठाम्यादौ स्थिरो भव ऋषिरुवाच ततः प्रवर्तितं युद्धं देव्या सोम्भस्य चोभयो पश्यतां सर्वदेवानाम् असुराणां च दारुणम् सर्वर्षे साष्टाष्टैश्चैव दारुणे त्रयोर्युद्धं भुक्तो यः सर्वलोकभयङ्करं देव्यानस्त्राणि सत्सो मुमोच्चैन्यास्तथाम्बिका भवञ्जातानि दैत्रेन्द्रेण घातपट्टे कर्तव्ये मुक्तानि तेन चास्तानि देव्यानि परमेश्वरे